सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। शराब मामला में मंत्री के इस्तीफा के मांग पर बिहार विधानसभा में होयल भारी हंगामा। पक्ष और विपक्ष दोनों अपने में भिड़लन। असंसदीय शब्द के होयल प्रयोग, धक्कम धुक्की भी होयल, माइक भी लोग तोड़ देलन। खाली महाराष्ट्र न, अपन देश के 15 राज्य में कोरोना फिन से अपन गोड़ पसार रहा है। अमरनाथ यात्रा 28 जून से 22 अगस्त तक होयत, ई जानकारी श्राइन बोर्ड के तरफ से आयल है। निजी बस के किराया आज से 20% बढ़ जाए। गया जी समेत बिहार के 13 गो जिला में बनावल जाए मॉडल अस्पताल। देश के सभे 15 बच्छर पुरान सरकारी वाहन के हटा देवल जाए। दिल्ली से देहरादून जा रहल शताब्दी एक्सप्रेस के एगो डिब्बा में आग लग गई। यात्री सभे बाल बाल बच गलन। उत्पाद विभाग औरंगाबाद में एगो ट्रक से भरल ट्रक दारू जब्त कैलक है। उन्हें हाजीपुर में 2 गो लावारिस ट्रक से 1 करोड़ रुपया के दारू बरामद कैल गए। सुपौल जिला के राघोपुर पंचायत के गड्डी गांव के एक्के परिवार के 5 सदस्य फांसी लगा के आत्महत्या कर लेलन। श्रीलंका में भी लगावल गए बुर्का पर प्रतिबंध। 1000 इस्लामिक स्कूल बंद करे के भी योजना है। बांग्लादेश के 50वां स्वतंत्रता समारोह में भाग ले सकथन भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। म्यांमार में सुरक्षा बल के कार्रवाई में 7 गो आदमी के मौत हो गई। वहां पर तख्ता पलट के खिलाफ लोग प्रदर्शन कर रहा है। पुलिस हिरासत में अमेरिका में अश्वेत जॉर्ज फ्लॉयड के मौत पर परिवार के भेटायल 2.7 करोड़ डॉलर। अफगानिस्तान में एगो कार धमाका में 8 आदमी के मौत हो गया तब 60 आदमी घायल हो गए। गुरुआ प्रखंड के प्रखंड शिक्षा पदाधिकारी महेंद्र राम के विदाई समारोह आयोजित कैल गए। गया जी में बैंक कर्मी सभे निकालन रैली। अक्षर आंचल योजना के तहत महापरीक्षा आज। गया जिला में 44,000 से बेसी नव साक्षर महिला देतन परीक्षा। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन में आयोजित करल गेल काव्य संध्या 357, जेकर अध्यक्षता सुरेंद्र सिंह सुरेंद्र कैलका। और अब कुछ खेल के समाचार। हीरो इंडियन सुपर लीग के final Mumbai city ATR Mohun Bagan के 2-1 से हरा के जीतल। बिपिन सिंह मारलन विजयी गोल। इंग्लैंड के साथे भारत के दोसर का T20 match आज। विजय हरारे ट्रॉफी के फाइनल आज मुंबई उत्तर प्रदेश से भिड़त। उन्हें वेस्ट इंडीज श्रीलंका के 2-0 से हरा के 1 दिवसीय सीरीज जीत लेलक। भारत के महिला टीम दक्षिण अफ्रीका के महिला टीम के साथे आज चौथा 1 दिवसीय मैच खेलत। जहां तक मौसम के सवाल है, आसमान तो साफ हो गया है, हवा चले से रात के ठंडा आल, सूरज उगे से दिन के गर्मी रहा है। ये ठंडा और गर्मी से बचते, साथे साथे कोरोना से बचते। कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।